तो केर में न थींदा कि रस्तो में के बार खाली इतना मारा मारा खां जो सारी अंदर कपा हलाना हुकूमत नादर खान आमिर खान उसे दया वोट वठी नवाब। सिंधी सिंधी में ॻाल्हाए कंहिंखे। पीपल्स पार्टी जो। हा, पंहिंजा नवाब सरदार खान नादर खान जी वोट ॾियो बाबा। पंजाब असां त हीअ हालियत आहे। को भी न मिली सघियो आहे। लाश पढ़ण की खबर पाणी में असां त न चढ़ंदा। हे असांजी सरदारी आहे, नवाबी आहे, केर बि न हिन। हा, असांखां सभु मरी विया, बाक़ी वोटर लाइ बि भॻिया ईंदा, ताड़ियूं वॼाईंदा। ये नादर खान जी, सरदार खान, बाक़ी लाश पाणी में किरनि, केर में न हिन। वटा गिरबा। हीअ असां सां हालियत आहे। लाश कुल्हंदे खणूं, पाणी में तरंदा लुढ़ंदा अचूं। वोट कंहिंखे ॾींदा आहियो? वोट साईं नादर खान, सरदार खान, पीपल्स पार्टी जा आहिनि ॿई असांजा नवाब साहब। वञी नादर खान ॾे की वञ तव्हांजी क़बर हद आहे। वञ न सरदार मंदिर जी नवाब, तव्हां नादर खान ओॾां वञो।